भाई इस बहन की आवाज़ को ज़रा सुनिए। इसकी आवाज़ में एक सुकून सा फील होता है, आप देख सकते हैं। ला इलाहा इल्लल्लाहु ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाहु मुहम्मदुर रसूलुल्लाह। माशाल्लाह दोस्तों, कितनी प्यारी आवाज़ से ये कलमा शरीफ की तिलावत कर रही है। माशाल्लाह। താലോലം താലോലം കുഞ്ഞേ താലോലം കേട്ട് നീ ഉറങ്ങണം മോളെ. ആറ്റലായ പൈതലേ ആരംഭ പൊന്നോമലേ ആശയേകും മാമ്പലേ അല്ല തന്ന കാതലേ. ആറ്റലായ പൈതലേ ആരംഭ പൊന്നോമലേ ആശയേകും മാമ്പലേ അല്ല തന്ന കാതലേ. ലാ ഇലാഹ ഇല്ലല്ലാഹു ലാ ഇലാഹ ഇല്ലല്ലാഹ് ലാ ഇലാഹ ഇല്ലല്ലാഹു മുഹമ്മദ്